संगवारी हो, जय जोहार, नमस्कार, जय छत्तीसगढ़। मैं लील बंशी, छत्तीसगढ़ी फिल्म कलाकार। 7 अगस्त डॉक्टर तीजन बाई सम्मान, मोर माता के नाम पे सम्मान होवत हे, जौन 10 जुलाई के होने वाला रहिस हे। माता जी के देहांत के पश्चात ये तारीख ला बढ़ा दिया। ये 7 अगस्त के होने वाला हे कार्यक्रम। एमा आप सब मन ला आना हे, कलाकार मन ला सम्मानित किए जा रहे हैं। सात एमा छत्तीसगढ़ी फिल्म नायिका और 30 पंडवानी कलाकार और बहुत अकन प्रतीक चिन्ह हमन देवत हन। निवेदन हे, आप मन आवव, अगोरा रही, ये कार्यक्रम ला सफल बनाओ। जय जोहार, नमस्कार, जय छत्तीसगढ़। रोज बोल। जय जोहार संगवारी हो। तो आज हमन फिर से इकट्ठा होए हन गढ़कलेवा में, है ना, हमर पद्म विभूषण तीजन दाई आरुग सम्मान में। संगवारी हो, देख सकते हो, अतका झन सदस्य। आज भी हमन पोस्टर विमोचन के साथ यहाँ पर खड़े हैं। तो संगवारी हो, आप मन से यही अपील है, जितना जितना हो सके आप मन भी आहू 7 अगस्त को। दिनांक हवय 7 अगस्त, अउ दिन हवय शुक्रवार, समय हवय 5 बजे से 9 बजे तक, अउ स्थान हवय शहीद स्मारक भवन। अउ संगवारी हो, एकर आयोजक हे हमर अनिल बंशी भैया ह, जैसे कि आप मन ला पीछे बताइस हवय। तो हम सबो सदस्य एमा जुड़े हवन संगवारी हो, तो आप मन के अगोरा रही। सम्मान, सम्मान, आरुग सम्मान। जैसे कि आप मन देखत हो, ये हमर पूरा टीम हे आरुग सम्मान के, जौन प्रचार प्रसार में जुड़े हे। छोटे छोटे नान नान लइका मन जुड़े हे। का नाम बेटी? हाँ? विदिका, विदिका साहू, गुंजन साहू। हमर विदिका साहू, हमर बेटी गुंजन साहू, ये छत्तीसगढ़ी परिधान में माता जी के सम्मान समारोह कर प्रचार। ये सम्मान समारोह में खास बात का हे कि छत्तीसगढ़ के जौन नायिका हे, 10 फिल्म, 12 फिल्म, 14 फिल्म करे हे, वो नायिका ला हमन तीजन बाई सम्मान। और कुछ बाहिर के भी जौन हे सेलिब्रिटी आवत हे, ओमन ला सम्मान देवत हे, है ना? कार्यक्रम बड़े हे, अच्छा हे, आप मन ला आना हे और कार्यक्रम के भी आनंद उठाना हे। और हमर कलाकार भाई जतका हे, ओमन ला निवेदन हे कि हमर सहायता भी करना हे, है ना? धन्यवाद, जय जोहार, नमस्कार, जय श्री ये तो यहाँ से ऐसे में तो तुम राजा श्री राम बनो, यदि सहायता करनी हो संकट मोचन हनुमान बनो, युद्ध अगर तुम्हें करना है तो तुम अर्जुन का बाण बनो, ना कंस बनो, ना दुर्योधन, ना रावण की पहचान बनो। तुम छत्तीसगढ़ माँ के बच्चे हो, तुम छत्तीसगढ़ की शान बनो, तुम छत्तीसगढ़ माँ के बच्चे हो, तुम छत्तीसगढ़ की शान बनो। अलीम बंसी ने एक बेटे की तरह, एक बेटा बन करके जो भूमिका निभाई है, तीजन बाई जी ने उन्हें अपना पुत्र माना और आज उन्होंने ये मिला करके दूसरी बार सम्मानित किया जा रहा है छत्तीसगढ़ के पंडवानी कलाकारों को और अलीम बंसी जी के द्वारा। इनके हौसले को डाउन नहीं होने देना, इनके हौसले को और बढ़ाना है। 7 अगस्त को आप सभी को शहीद स्मारक में आना है और आकर के अलीम बंसी जी का और उनकी पूरी की पूरी टीम का हौसला बढ़ाना है। जय जोहार, नमस्कार। नाम भाई? मोर प्रतीक कुमार साहू है, मैं कुम्हारी से। अनुज कुमार यादव। अनाउंसर अतीक खान हूँ मैं। दीपिका निषाद। भूमि साहू। दीपिका साहू। गुंजन साहू। रिया वर्मा। कविता धीवर। साक्षी साहू। घनश्याम साहू, सांस्कृतिक लोक कला मंच रायपुर। कबीर गैवर। सूर्य प्रकाश। अगर मैं परिचय आप लोगों को देना चाहूँ तो ये भूमि साहू है, जो समस्त हमारे प्रचार प्रसार का काम संभाल रही है, है ना? ये अतीक खान, जो बेहतरीन एंकर हैं, है ना? और ये है हमारे घनश्याम साहू, लोक कला के एक बहुत बड़े महारथी हैं, जो पूरे कार्यक्रम पर अपनी लोक कला की प्रस्तुति देने वाले हैं। और बाकी हमारे जो सदस्यगण हैं, ये आपके सामने हैं। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। चल, चुपचाप ही रहो, चुपचाप ही रहो। आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अवइया 7 अगस्त के स्वर्गीय डॉक्टर तीजन बाई सम्मान, आरुग सम्मान होना है। तो यहाँ बहुत सारे कलाकार जो छत्तीसगढ़ के जम्मो नामचीन कलाकार हे, ओकर मन के उपस्थिति होना है। तो आप जम्मो संगवारी मन ला ये निवेदन करत हन कि जतेक ज़्यादा आवव अउ कार्यक्रम के शोभा बढ़ावव। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। अउ कोई? जय जोहार संगवारी हो, मैं हाँ अतीक खान। पिछले बार भी अनिल मनसिया बहुत बड़े पंडवानी सम्मान कराए रहिस हे। ये दरी भी करवाए के पूरा तैयारी रहिस हे, जेन 10 जुलाई के होने वाला रहिस हे, लेकिन माता जी के देहांत के वजह से कार्यक्रम ला थोड़ा अउ आगे बढ़ाए गए हे। 7 अगस्त के कार्यक्रम हे छत्तीसगढ़ के हृदय स्थली शहीद स्मारक भवन में। तो आप मन ला यहाँ आना है और आ करके एक कार्यक्रम में अनिल बंसी जी के भरपूर सहयोग करना है और पूरा टीम के हौसला अफजाई करना है। यहाँ छत्तीसगढ़ के बड़े बड़े पंडवानी के कलाकार मन, बड़े बड़े सेलिब्रिटी मन, छत्तीसगढ़ी फिल्म के हीरोइन मन, सबो झन आत हे। आपो मन आओ और आ करके कार्यक्रम के शोभा बढ़ाओ। अनिल बंसी जी और ओखर टीम के हौसला बढ़ाओ। तो संगवारी हो, जय जोहार। तो संगवारी हो, आप मन ला आना है 7 अगस्त को शहीद स्मारक भवन रायपुर में। बहुत ही बड़े आयोजन रखत हे आरुग सम्मान करके। तो आप सब ला आना है संगवारी हो, ठीक है? तो मिलथन 7 अगस्त को आरुग सम्मान में। जय संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप लोगों के संगवारी होता हूँ। बहुत ही खुशी की बात है कि हमर अनिल बंसी भाई, हमर छत्तीसगढ़ के गौरव तीजन बाई, पद्मश्री, पद्म भूषण, पद्म विभूषण तीजन बाई, ओखर सम्मान, एक बहुत बढ़िया सम्मान के नया आयोजन करत हे, आरुग सम्मान, जेमा हमर छत्तीसगढ़ के प्रतिनिधित्व करने वाले बहुत से महिला कलाकार, बालिका कलाकार मन ला आगे लाए बर एक बहुत अच्छा प्रयास है। 7 अगस्त के शहीद स्मारक भवन में बहुत से कलाकार मन के, महिला कलाकार मन के सम्मान है, आरुग सम्मान, नायिका सम्मान। तो आप मन ऐसन समय में अपन उपस्थिति दर्ज करा के ये क्षण के ला बहुत अविस्मरणीय बनाओ। और यही हमर मन के माननीय तीजन बाई ला, माननीय तीजन बाई ला सम्मान दे। धन्यवाद। जय छत्तीसगढ़, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। दादा। 7 अगस्त को पद्म विभूषण डॉक्टर तीजन बाई आरुग सम्मान शहीद स्मारक भवन में है, जो कि शाम को 5 बजे से 9 बजे तक आयोजित है, जिसमें छत्तीसगढ़ के विभिन्न कलाकारों का सम्मान किया जाएगा। आप सभी सादर आमंत्रित हैं और एक गर्व की बात है कि हमारे कलाकारों को एक मंच मिला है और उसमें भी पद्मश्री तीजन बाई जी का परिवार और वो सभी लोग रहेंगे। इसलिए आप लोग को निवेदन करती हूँ कि इस कार्यक्रम में जरूर आएं। आइए। छत्तीसगढ़ महतारी की जय।